बोलिए शनिदेव महाराज की जय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं कुमारी दुर्गा साहू अपन पूरे पंडवानी टीम के साथ पंडवानी प्रस्तुत करे खातिर आवत हौं ग्राम झाल नवागढ़ के पास, जिला बेमेतरा, जिहां समस्त ग्रामवासी मिलके शनिदेव मंदिर के स्थापना करे रिहिस हे अउ ओला 2 वर्ष पूरा होगे। तो समस्त ग्रामवासी शनिदेव जयंती मनावत हे। ये कार्यक्रम के मुख्य अतिथि हे परम सम्माननीय श्रीमती मधु संतोष राय जी, जो क्षेत्र क्रमांक 7 के जिला पंचायत सदस्य हे। तो समस्त ग्रामवासी मिलके हमर पंडवानी कथा ला आयोजित करे हे। आयोजक हे समस्त ग्रामवासी अउ समस्त शनिदेव समिति। तो आप जम्मो से निवेदन, जितना भी हमर वीडियो के देखइया सुनइया हे, कि 16 मई 2026 को शाम के 4 बजे हमर महाभारत कथा सुने के लिए जरूर जरूर आही अउ हमर कार्यक्रम ला सफल बनाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।